प्रेम मते शिखई देला मु तुमको पाउछि भला मुझे तुम प्रेम रे आज हेली पागल तुमको न देखिले जमा लागे ना भला प्रेम मते शिखई देला मु तुमको पाउछि भला तुमको बारंबार बारंबार बुझे कि कहूँ मु तुमको भल पाइनी तुम मत भूली जाओ और एठू फेरी जाओ तमे भी मते भल पाउच ना ना हेले कहबा पाई लाज करूच लाजे लाजे प्रिया आउ लाजनी तुम बिना प्रिया बंची पारिबिनी मरी जाऊ ना मना आउ जमा मते करना नीचे नीचे प्रिया आउरा गना खोजी पाई गली प्रेम ठिकणा हाथे पाई अछि आज चंद्रमा जानी जानी केमिति ताकू करी दूर लावण्य रूप देखी मन हुए अधीर प्रेम मते शिखई देला मु तुमको पाउछि भला स्वामी तमें जमी मत स्वप्न देखी भल पाइछ ना मु भी ठीक सेमती आउ का स्वप्न देखी भल पाई सारी केते मिछ कहउछ तुमको टिके लज्जा लागुनी मिछ कथा पर कहले मु तो सत कहउछि तमे मिछ कहउछ खाई अरे मु स्वप्न देखि देले बोली समस्त देखि देले कोन अरे तमे जदी स्वप्न देखि परिबा ताले मु काहे के देखि परिबिनी तमे सतरे स्वप्न देखिछ हां जदी देखिछ ताहले तमे काहा को देखिछ कहलो कहबी शुणब ना सतर शुणब सतर शुणबी कह ताले शुण भला मो पाए नहीं
तुमको बुझी पारिछ ना बुझुची मिछे भला मु पाए नाही मु तुमको भला मु पाए नाही मु तुमको छाड़ दिया तुम्हें मो पाथकू तम्मा छाड़ी भला मु पाए नाही मु तुमको भला मु पाए नाही मु तुमको कामा देख समीर देखुची मो हृदय रे आ काके जगह दे सारी छी हेले तमे काहा को जागा दैछ हां कहबी गो तनाटा टी गो तना सुनिबा हृदय रे स्थान दे अछि मुआन्या भला पाई अछि मो सपन राजक हृदय रे स्थान दे अछि मुआन्या भला पाई अछि मो सपन राजक बुझी पारछ भला मु पाए नाही मु तुमको भला मु पाए नाही मु तुमको छाड़ दिया तुम्हें मो पाथकू भला मु पाए नाही मु तुमको भला मु पाए नाही मु तुमको जा चला मारिबो ना कोन भल है जेमिति कर्म को सेमिति फल ए समी गो तमे तो तम प्रश्नर उत्तर पाई सारी छ एटा मो प्रश्नर उत्तर ए ठेला पेला करबा आ मारिबा हां तमे या छोडा आ किछि जानो मत मो बापा माँ किछि भी सिखै नांती मु खाली ए जिंस बे जानि छी बापा माँ कोन प्रेम करबा सिखेबे सोनाली तमे काई तो से युवक रो नाटा कहिलोनी काहे कहबे काहे कहबे न काहे कहबे काहे कहबनी काहे कहबे काहे के कहबनी मु कोन ताकू जाई मार देबी खे जाने तमे ताकू मारी भी दई पारो तुमको लागुच मु मनीष बाहरला भलिया हां मते लागुच तमे मते मार दबो एठी एते बुझैला पर भी तमे जदि मो कथा को बुझी पारि न ताले ठीक अछि मु तमको पुणी थरे बुझे के कहउछि पुणी बुझेबो तम प्रश्न थिला ना हां मु तुमको भला पाउछि कि नहीं बोली से प्रश्न उत्तर सुना कुह मन ध्यान दे सुनिबो आ कुह बुझी पारिछ त अरे बुझुछि कुह आकाश जदि धरित्री को ठीक है कथटा पचारे ताले से कौन कहबो से हां कहबो हाँ कहबो सतरे हाँ कहबो आउ मेघा जदि मयूरी को ठीक है कथा पचारे ताले से कौन कहबो से मयूरी भी हाँ कहबो मयूरी भी हाँ कहीदेब हाँ सतरे ना कौन सतरे हाँ कहबो आउ से भमरे जदि ए फूल को पचारे भ्रमर जदि फूल को ठीक है प्रश्नटा पचारे फूल कौन आ मना करिबो से फूल भी हाँ कहबो ना से भी हाँ कहीदेब
ସତ କହୁଛ ସତ କହୁଛି ତାହେଲେ ନା ମୁଁ ବି ତମେ ବି ତୁମକୁ ଆରେ ମାରିବ ନା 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 ଡରନି କିଛି ବି କରିବିନି ଆସୁନ ପାଖକୁ ଆସ କୁହ ଆସ ନା ମୁଁ ଏଇଠି ଠିକ ଅଛି କୁହ ଆସ ନାଇଁ ଏଇଠି ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଏ କହିବା କଥା କୁହ ଶୀଘ୍ର କୁହ ମୁଁ ବି ତୁମକୁ ତମେ ବି ମତେ ଆରେ ଯାହା କହିବା କଥା ଶୀଘ୍ର କହୁନ ମୋ ହୃଦୟର ସ୍ପନ୍ଦନଟା ପୁରା ବଢି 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 ଯାଉଛି ମୁଁ ବି ହଁ ମୁଁ ବି ତୁମକୁ ତମେ ବି ମତେ ଆରେ କହିଦଉନ କାହିଁକି ମୁଁ ବି ତୁମକୁ ହଁ ମୁଁ ବି ତୁମକୁ ହଁ କହୁଛି ପ୍ରିୟା ପ୍ରିୟ ତମେ ମତେ ଆଜି ହଁ କହିଦେଲ ନା ମୋ ହୃଦୟଟା ପୁରା ତର ହେଇଗଲା ସତରେ ଆଉ ଜାଣିଛ ପ୍ରିୟା କ'ଣ ମୁଁ ତୁମକୁ ଯେବେଠୁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଛି ମୁଁ ମନେ ମନେ ମୋ ମନର ରାଣୀ କରି ନେଇଛି ସତ କହୁଛ ଆଉ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହେବ ବୋଲି ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ସବୁବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ ସତରେ ଆଉ ଜାଣିଛ ପ୍ରିୟା କ'ଣ ଦେଖିଲ ଦେଖ ସେଇ ନୀଳ ଆକାଶକୁ ସେଇ ଆକାଶ ହଁ ପ୍ରିୟା ହଁ। ସେଇ ନୀଳ ଆକାଶରେ ଯୋଉ ରୂପେଲି ଜହ୍ନଟା ହସୁଛି ହଁ ହଁ ସେଇ ଜହ୍ନରେ ପ୍ରିୟା ମୁଁ ତୁମ ନାଁକୁ ଲେଖି ସାରିଛି ମୋ ନା ହଁ ପ୍ରିୟା ସତରେ ଆଉ ଦେଖୁଛ ହଁ ହଁ ସିଆଡେ ଦେଖ ସେଇ ଚିକିମିକି ତାରା ଗୁଡାକ ସେଇ ତାର ଗୁଡ଼ାକ ତ ହଁ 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 ପ୍ରିୟା ସେଇ ତାରା ଗୁଡାକରେ ବି ମୁଁ ତୁମ ନାଁକୁ ଲେଖି ଦେଇଛି ମୋ ନା ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲୁଥିବ ଟିକେ ଟିକେ ଭଲ ପାଉଥିବ ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲୁଥିବ ଟିକେ ଟିକେ ଭଲ ପାଉଥିବ ଏମିତି ରହିବ ଜୀବନେ ସଦା ଏମିତି ରହିବ ଜୀବନେ ସଦା ତୁମ ଛାଇ ମତେ ଛୁଥିବ ଛୁଥିବ ଜହ୍ନରେ ଲେଖିଛି ନା ତାରାରେ ଲେଖିଛି ନା ছাতিরে লিখিছি মু love you I love you love you I love you জহরে লিখিছি না তারারে লিখিছি না জহরে লিখিছি না তারারে লিখিছি না ছাতিরে লিখিছি মু love you I love you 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 तुमको देखिला पारे ए मन हृदय पाइबा तुम प्रेम दिन रात झुरी परे
হ্যালো ତମେ ମାନେ କୋଉଠି ଥିଲା ଲ আরে জেমা ହଁ আমি না সে পাখরে থিলু ଏଇ ଚାଲ ଲ ବେଶୀ ବିଳମ୍ବ ହେଇଯାଇଛି ଆମେ ଅପାକୁ ନେଇ ଆମ ରାଜହଂସକୁ ଫେରି ଯିବା তাহলে ঠিক ଅଛି লো ଚାଲ ଲ ଯିବା ଯିବା ମ ଯିବା ଲ ବଉଲ আরে জেমা ହୁଁ তুমি পর্যন্ত কଣ କରୁଥିଲ কিলো ଆରେ ଆରେ ଏଇ ମୁଁ ତ ସେଇଠି ବସିଥିଲି ଲ হ্যাঁ আমি না ସବୁ କିଛି ଦେଖିଛୁ ଆଚ୍ଛା ହେଲେ ବଉଲ ଏ ବିଷୟରେ ବାପାଙ୍କୁ କିଛି ବି କହିବନି ମୁଁ ଗୋଟେ ଶୁଭ ଦିନ ଦେଖି ବାପାଙ୍କୁ ଏ କଥା କହିଦେବି হ্যালো ହଁ ହଁ আরে জেমা ହଁ তাহলে ଯିବା ମ ଚାଲ ଯିବା ଲ हेलो